पवन वीर। हाँ बाबा। यह छियै जयमत रानी के घर महल। ए हो पवन वीर, आज जयमत रानी के आज चुगली लगाई के भाई से नहीं मिलै ले देने छै। ठीक छै बाबा, आवाज लगाबू एतै। आहे घर छलाय गाना बहिनिया आहे द्वारे द्वार हे हैया। एहे घरा चलबया कनमा, बहिनिया रुआ है घर से ए बाबा। आ हे पार तेरी होई ता, बहिनिया होई ता हे रामा, ने हे महान। एहो बारा देरी होइता, जय मैं बताए भागा, जय बाबा। ओए! ए जय मैत रानी, तू घर छा के आंगन छा, तू द्वार पर आबि के तू विप्र ब्राह्मण तोरा द्वार पर चिल्ला रहलिया। सीताराम सीताराम। सीताराम सीता। छियो। ए! सुना। एहिमे कथी छियो? ये हमर झोला छिए। घोड़ा? ए! घोड़ा ने, झोला छिए झोला। एहिमे कोन चीज छौ? एहिमे केकर कुछो घोड़ा? नहि छियै। केकर घोड़ा? ललदारी बाबा के। ए बहिन। हाँ। तू के छिया तो का? जमैत रानी के सौलखी छियै। जयमत रानी के सौलखी? हाँ। जयमत रानी कहाँ छ? जमैत रानी घर में आराम करै छै। ठंडी लग गेलै या। ए बहिन से हमरा जयमते रानी से भेंट मुलाकात करना छै। एगो जमैत रानी हो छियै। उ जयमे तऽ रानी रहियै, जयमे तऽ रानी छियै। जयमत रानी से हमरा भेंट मुलाकात करा दे, फिर हम एतऽ से चलि जेबै। ठीके छै, बोला दै छियौ। जल्दी बोलबा। आ एगे जाला दिसे आबी है गे रानी महा आ रानी गे यही है गे सोलखी काट गे रे। आ आ आ आ ये जला दिसयावी हे रानी माँ, माता जी अइहा हे हमारो ऐ नजदी। एगे काते देरी गे लागत आ नानी गे मैयो गे लागत गे। कथी लए चिकरे दी गे? रानी मायो। हाँ। अहाँ के बाबा आलियो। हे गे, हे गे, ई किया एना बोले छै गे? हे गे, हमर बाबा छियै। बाबा छियो गे। रानी माँ, भैया से पहले बबे आबि गेल। ए ई छोरी एक बार बोले छै, ई छोरा तीन बार बोले छै। रानी मायो। हाँ। उ ललका बाबा चला गए, अहाँ के बाबा के मुड़न। ए गे तो ढीला भए गेल, स्क्रू ढीला छौ। रानी माँ के कनौका तोर स्क्रू ढीला छौ। एने सुन ने। हाँ। हे गे नहीं हमर बाबा छियै गे, ई महात्मा जी छियै। ओ तोर पप्पा का। ए गे हे यो बहुते जे दिना पा महात्मा हमरो हो तू परिया तू आइला। आइला गुरुजी हो दुखिया के हो तू दुआरे। बहुते जे दिना पाहोइला अला बाबा हो दुखिया के दुआर रहो। हे गोर धोबियो पाटन बैसियो गुरु राजा हो हमारो करिले पैयो दहियो चूरा भो भोजन। महाराज हाँ, बहुत बोल। दिन पहले बाबा हमरा दरबार में अपने बाबा अपने ध्यान जमियो बाबा। हे जय मैत्रानी। हाँ बाबा। हम यहाँ के द्वार पर ध्यान जमैल नहीं आयल छी। नहीं बाबा एना किया बोले छी, अपने बहुत दिन पर हमरा दरवाजा पर लिए है। पवन वीर। हाँ बाबा। ए हो पवन वीर, एकर दिन दुर्मिन भए गेल छै। बाबा हे यो किया एना बोले छियै? एकरा दुआर पर नहीं रहना छै। ठीक छै बाबू। हे चलू बाबा, बाबा हे, सुन चलू। बाबू। बाबा भाग में काका बोले छै, दहना भाग में सियार हो। ओ बाबा भगवे काका बोलै छै, दाहिना होशियार हो। अहाँ दुआर के असुर खराब छै, जयबै दोसर दुआर यो। ओइ दुआर पर सगुन खराब छै, जइबै दोसर दुआर ये। बाबा भाग में काका बोले छै, दहना भाग में सियार हो। अहाँ दुआर के असुर खराब छै, जयबै दोसर दुआर। चलू बाबा नहि रहना छै। अपने एलियै, अपने से हम भेंट करे ले एलियै तऽ अपने कहै छियै दुआर के असगुन छै। बाबा किया अपने एना करै छियै? ए जय मैत्रानी। हाँ अपने बैसो बाबा, आबियो बाबा, अपने बैसो। किया एना क्रोधी होइ छै? सत क्रोधी नहीं है ये बाबा। हमें ओना नहि बैठम। की भेल बाबा अपने के? राजू। ए जय मैत्रानी। हाँ बाबा। यहाँ के दिन दुर्मिन भए गेलियो। की भेलै बाबा? हमें वही शर्त पे यहाँ के द्वार पर हम हाँ। हमें जे कहबै ओ मानबै कि नहि मानबै? बाबा अपने हम संत छियै, जरूर अपने के बात जरूर मानबै। ठीक छै, पहले यहाँ सत करू, एकर बाद हम कहब। हे यो बाबा, गुरु चेला में की सत है छै बाबा? सत है छै, जब तक यहाँ सत नहीं करबै तब तक हम कुछो न बताब। बाबा सत करेबै? हाँ, सत करे पड़त। हाँ के साखी रही है, साखी न रही है धरती के धाम रामा के माता जी रही है माता के दुखिया के केहू उपार में। सतराई है। हे हो पवन वीर। हाँ बाबा। आप तो रानी जयमत सत सत कहिए ललके, आप तो हमरो खुश भए गेल छियै। बाबा, बैसियो, अपना आसन ग्रहण करियो बाबा। ठीक छै, हम बैठे छी। बाबा। हाँ, बोलू। बाबा, अपने नामो उचारै छियै? नाम उचारै छियै। बाबा हे यो, अपने कहलिए एकरा दुआर के असगुन छै, तो दुआर के हमर पतरा अपने देख दियो। ठीके छै, हम पतरा में देखे छी। खोलन के ठरबा बाबा, ओ हो, खोलन के ठरबा बाबा, निकाला पतरवा हे हो बाबा जी, उचारी दियौ दुआर हो सगो हे हो बाबा। हे खोलन के ठरबा बाबा, निकाला पतारा हो, खोलन के बाबा, निकाला पतारा हो, कर दी दुआर हो सगोन हे बाबा, उचारी दियौ दुआर हो सगोन हे हो बाबा। हे एकटा जे भैया हमरा, एकटा बहिनिया हो, एकटा जे भैया हमरा, एकटा बहिनिया हो, से हो भैया का है महत्मा, कोरिया बैसाए, कोरिया बैसाए, कर देबै दुआर हो सगुन हे हो कर दिहा हो दुआर हो सगुन हे हो बाबा। कर दिया दुआ हो सको ए हो वीर बाबा, कर दिया दुआर हो हो सको ए हो वीर ए। और आई गर्वे से आग्रह छै कि मंडली बदल दियो, सुबह में भी टाइम देबै, सुबह 9 बजे 10 बजे के बाबा। हमरा सब टाइम देब। हाँ, अपने बोलू। पतरा देख के हमरा बता दियो कोनो जुक्ति एगे। 2:30 बजे वाला छै। ए सोलकी। जग करता से आग्रह है कि देखी आप ते बाबा मंडली पढ़ै छै। बदल तऽ हाँ। ऐसे कहू ना, अलग करू तभी ए हम एगे अलग भए के बैठ। ऐसे के अलग करू। अलग भए के बैठ लगे। ए, देख लियो। एने बैठ, घसे के बैठी ने। देख लियो हमरा पतरा बाबा पर। बाबा, चलू चलू, दोसर दुआर नहीं। हाँ, चलू चलू चलू। बाबा हे, बच्चा छै, किया ना घसबै छियै? एने देखियो, हमर सब कुछ ई पोथी पुरान के देखियो की करलक। एगे एने एने घसा खा गए, दही लगे। देख लियो की करलक। दही लगे। ई देखियो तऽ सब कुछ छोड़ के हे देखियो दही चूड़ा पारियो। एगे उ तऽ बच्चा छै, तू सियानो भऽ के करै छै ना एगे। देखियो हम बतबै जे छियै। अच्छा बाबा, की करबै, बच्चा छै, हम पतरा कीन के अपने के दए देबै। देखियो, पतरा में जे लिखल छै। हाँ। ए, एगे दही एकरा। यहाँ के नाम छियै जयमत रानी। हाँ बाबा। यहाँ के नाम छै ने जयमत रानी? एहिमे लिखल छै बाबा? एहिमे साफ साफ लिखल छै। हे गे हे, तू देखी तऽ एहिमे जयमंत लिखल छै। कहियो पढ़े लए पढ़ल छै तऽ कहियो देखियो छै कि नहि, जयमत रानी लिखल छै। जयमंत लिखल छै बाबा? हाँ, जयमत रानी। हाँ, ठीके छै बाबा। और बोलियो। और सुनियो ने, पूरा कहानी सुनबै तब ने। बोलियो ने। ए, देखियो। हे गे, ओ तोरा की होइ छौ? तोरा कुछो होइ छौ? एना में हमे नहि कहब कुछो, एतऽ से चल देम। के तोरा कोना कर छी? मुनियो महतो के भगेबी दुआर से गे? ए जयमत रानी। हाँ बाबा। यहाँ के घर पड़े छै पोपीपुर। हाँ बाबा। पोपी प्रिय ने भरदतिया। हाँ। कहै छै, लागै छै बझिनिया रे। एगे हे, एक कता जन्मल तू गे? आगे छुथार नहीं कहीं के नतन तो हे गे, एक एकरा धरबा कंटा ए। हे गे। की कहल का? तोरा के लड़ाई किया छी? लड़ै नहि छै रे। हे, ई जे छै ने, हे, ई ई छुथारनी कता रहे कोनो था नहि छै। हे गे, तोरा भगा देबो हम। हे गे रानी माँ। हाँ। कुछ देर आराम कर, वो द्वार के गेट लग चल आयल हेतै। हे गे, ओस लागल छै, हे भटक गे। गेल हेतौ। कते हमर भैया मिललो रहे? हे गे, ओस में रास्ता नहीं लखा है तो गे चौघटिया इनार पर मिललो रहे। तू कोना कहली तोरा भाई के कोढ़िया भए गेलो? हमरा पर विश्वास नहीं हेतो तो तू चल ना, आबै छौ तोहर भाय। आ यदि नहीं एले ने तऽ दुनू के झाँट के निकालबो घर से। चल रानी माँ। हे गे, हमहूँ छियौ, हमरा मारे मिला छियै। आब देख लही केहन बलमान बीर रहो। हे ये सुनो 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 भैया, सुनो भाई। हे रे चला चला, हे रे रानी चला, आज दिन यारा मग करब, आज दिन हे रे करबे करब, हाँ मैं गया राम करब। हे यो भगत के बेरा भगवती के सुमरो, काला बेर my काली के सुमरो, बोल के यो बेर बजरंगी के सुमरो, उमापति यो महादेव के सुमरो, गौरी यो पुत्र गणेश के सुमरो। ए हो पवन वीर। हाँ बाबा। हे हो पवन वीर, आ देखा ज्योति भक्ति राज के आय बहिन के द्वार पर ही पंपापुर जा रहलिया। हाँ गुरु बाबा। हे हो पवन वीर, हमरे नाम छियै धर्मराज और छलगरिया। हे हो पवन वीर, आ भाई बहिन के रिश्ता हम तोड़ देबै। एहन काम करबै? हे हो पवन वीर, चलो चलो पंपापुर। बाबा। आ जयमती रानी सा चुगली लगाई के रिश्ता तोड़े देबै। इएह मन छै तऽ चलू। आहो चल चल हनुमान बाबा।